राग रागनी संगम देख रहे नए पुराने, छोटे और बड़े, म्हारे सारे दर्शकां ने एक बार फिर हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। आशा है कि सकुशल होंगे सब अपने अपने घर में। मास्टर श्री सतबीर सिंह जी को श्रद्धांजलि स्वरूप म्हारी जो ये एक सीरीज शुरू करी थी, समय के अभाव में कुछ प्रस्तुतियां जो है पीछे छूट गई। बहुत कुछ इस बारे में सोच कर रख्या था, जो इसके पीछे की प्रस्तावना है, बैक एंड में जितनी भी तैयारी है, उसके लिए श्री धर्मवीर जी वत्स म्हारा जो है सहारा बने हुए हैं और प्रस्तुतिकरण जैसा भी टूट्या फूट्या है, वो आपके समक्ष प्रस्तुत प्रभु कृपा तै यहाँ पे हो रहा है। तो पीछे वो उलाहणा भी दे रहे थे, बोले, "इब तो लोग भूल भाल गए उस सीरीज ने।" मखा जी, भूलण कोन्या देंदे हैं, हम नहीं भूले हैं तो लोग क्यूकर भूल जाएंगे। तो समय के अभाव में जैसा भी है, वो आपके समक्ष यहाँ प्रस्तुत है। तो आज एक और छोटी सी प्रस्तुति, किस्सा श्री कृष्ण जन्म, कि जब वो देवकी की शादी के बाद वो कंस न्यू कहे कि मैं खुद छोड़ के आऊँगा अपनी बाहण ने अपने रथ में बैठा के, और वो लेकर चले और वहाँ आकाशवाणी हो है मथुरा में, अक पापी, बोल्या, जिसने तू ले हांडे है, इसके गर्भ से तेरा काल पैदा होगा, आठवीं संतान जो होगी। तो इतनी सुणते कंस ने विचार करया, क्यों ना मैं देवकी ने मार दूं, ना देवकी रहगी, ना इसका गर्भ रहगा। तो उड़ै वा देवकी उसने लागी कहण, के कहे भला? ए रे मतना मारे तेग, बिगड़ जा नेग बाहण का सारा रे। कंस छोड़ दे केस, मेरे दुख भारया हे रे। मतना मारे तेग, बिगड़ जा नेग बाहण का सारा रे। कंस छोड़ दे केस, मेरे दुख भारया। हे रे जड़ में खड़ी बारात, देख हालात डरे सैं ये सारे रे। तेरा पाट्या कोन्या तोल राम के मारे। ये खड़े हजारों लोग मान रे सोग बटेऊ थारे रे। बस मथुरा के म्हां काग लवै दिन आरे। हे रे कद कृष्ण भगवान दिखावै शान भाणजा यो थारा रे। कंस छोड़ दे केस, मेरे दुख भारया। हे रे मतना मार तेग, बिगड़ जा नेग बाहण का सारा रे। कंस छोड़ दे केस, मेरे दुख भारया। देखे सूरसेन का कुटुम्ब मानता, हुक्म लड़ाई हो जा रे। यो घल जागा घमासान, चढ़ाई हो जा। बुरी आपस की फूट माच जा, लूट लुटाई हो जा रे। चल यदुवंशियां के तीर, सफाई हो जा। यो वासुदेव महाराज होया नाराज, लाज का मार्या रे। कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया, हे रे मतना मारे तेग, बिगड़ जा नेग बाण का यो सारा रे। कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया। मैं तेरी चचेरी बाण मानती, काण समझ के नाता रे। आगे पड़े ने तो शेर कभी नहीं खाता। ये बड़े बड़े सरदार लिए तलवार खड़े बेधाता रे। कलम तोड़ दी डाण तने बेमाता। उग्रसेन के कंस मिटे तेरा वंश, बाज लिए बारा रे। कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया, हे रे मतना मार तेग, बिगड़ जा नेग बाण का यो सारा रे। कंस छोड़ दे केस मेरा दुख भारया। ओ गुरु लख्मीचंद लिए देख कर्म के लेख, टलैं ना ताले रे। तेरा पाट्या कोन्या तोल पेट के काले। तुमने करना चाहिए प्यार, करो तकरार भणोइया साले रे। श्री मांगेराम दे खोल भरम के ताले। तने ले जा यम के दूत, म्हारे कन जूत चले ना चारा रे। और कंस छोड़ दे केस मेरा दुख भारया, हे रे मतना मार तेग, बिगड़ जा यो नेग बाण का सारा रे। कंस छोड़ दे केस मेरा दुख भारया। हे रे मतना मारे तेग, बिगड़ ज्या नेग बाण का यू सारा, कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया। हमने बहुत सारे लोगों पे मुँह जबानी सुनी, गावणिया की सुनी, वो जो है इसको गलत प्रस्तुत कर रहे हैं। तो बताया के है, गुरु लख्मीचंद लिए देख कर्म के लेख, टले ना टाले। चौथी कली की बात सै, गुरु लख्मीचंद लिए देख कर्म के लेख, टले ना टाले, अर तेरा पाट्या कोन्या तोल पेट के काले। तमने करना चाहिए प्यार, करो तकरार भणोइया साले, और श्री मांगेराम दे खोल भरम के ताले। गावणिया अर सुणानिया इसने के कह दे हैं, अक श्री मांगेराम दे खोल कर्म के ताले, जबकि कर्म जो है वो निजी है, उसका बंटवारा नहीं हो सकता। और कहे है ना, बोले भाई पाप और पुण्य तो घर के माणस कदे बांट्या ना करते, घर आए माणस के सिर ने काट्या ना करते। तो कर्म जो है वो एक निजी एस्पेक्ट है, जो मन्ने करया है उसका भुगतान मन्ने ही करना है। जो आपने करया है उसका भुगतान आप ही करेंगे, उसका बंटवारा नहीं हो सकता। तो यहाँ कर्म के ताळे नहीं, यहाँ भरम के ताळे आओगा। गुरु लख्मी चंद, गुरु लख्मी चंद लिए देख, कर्म के लेख टळे ना टाळे, तेरा पाट्या कोन्या तोल पेट के काळे। तमने करणा चाहिए प्यार, करो तकरार भणोइया साळे। और श्री मांगे राम दे खोल भरम के ताळे। तन्ने ले ज्यां यम के दूत मार के जूत, चले ना फिर चारा। एरे कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया। मतना मारे तेग, बिगड़ ज्या नेग भाण का सारा। अरे कंस छोड़ दे केस मेरे दुख भारया। तो ये लोग गावणिया जो है उसका निर्णय करणा चाहिए कि ते सभा में कोई चीज़ प्रस्तुत करी जा रही है, भाई क्या शब्द कैसे आणा चाहिए, इतना तो जो है संशय हरेक आदमी खुद दूर कर सके है। क्योंकि पहले के कह राखी है अर बाद में के कह राखी है, जब हरेक बात ने जो तोल कर रखे है, अक भाई आड़े ही न्यू कह राखी, आड़े न्यू कह राखी, तो उड़े वा बात गलत कैसे कह देगा? कवि गलती नहीं करते हैं। बहुत सारी जगह जो म्हारे के से जो मूर्ख आदमी हांडे हैं, न्यून ते न्यून कर दे उन बातां ने, उनकी वजह से या चीज़ जो है गड़बड़ा ज्या है। और या कमी हमने भी यहाँ महसूस हुई, जो कि आपके सामने रखी। लिखित में भी इवन ये ऐसे ही आ रही है, श्री मांगे राम दे खोल कर्म के ताळे, कर्म के नहीं, श्री मांगे राम दे खोल भरम के ताळे, ये आणा चाहिए यहाँ पे। भरम खुलेगा जब जाके किते कर्म का जो है वो कहा है ना, बोला सूली सूल में टल जाएगी। तो ये उस समय जाके जो है वहाँ ऐसा हिसाब किताब बना है। तो ये छोटा सा इसका संक्षिप्त परिचय लगा लो, या इसके जो कमी शमी है, हमने जो महसूस करी, म्हारी मोटी बुद्धि में जो आई वो आपके सामने हमने यहाँ पर रखी। आप सबसे निवेदन है कि अपने सुविचार टिप्पणी के माध्यम से हमारे बीच में यहाँ पर कमेंट सेक्शन में रखते रहा करो, ताकि हमने और मनोबल मिले। कुछ लोग इधर की उधर करणिया आवे हैं, उनका तो परमात्मा ही कुछ कर सकते हैं, हमारे तो बस की बात है नहीं भाई। और आप सबसे निवेदन भी है कि इस प्रकार का जो है आचरण ना दिखाया जाए, क्योंकि ऐसा करके आप अपना परिचय दे रहे हो कि भाई किस परिपाटी के व्यक्ति हो आप। ये ना करया जा तो अच्छा है। अपने सुविचार म्हारे बीच में अवश्य रखते रहो और आप सबकी मंगल कामना करते हुए चैनल पे जुड़े रहो। नए हैं तो इसको सब्सक्राइब करो और अच्छा लगता है तो लाइक और शेयर करते रहो। एक बार फिर राम राम, सत श्री अकाल।